प्रधानमंत्री होरें अमृत भारत स्टेशन स्कीम तैह्त जम्मू, उधमपुर ते बडगाम रेलवे स्टेशनें सनें देसै दे 508 रेलवे स्टेशनें दे पुनर्विकास दा रक्खेआ नींह पत्थर। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च रेलवे स्टेशनें दे पुनर्विकास कन्नै यात्रिएं लेई सखाल ते संपर्क च होग बाद्धा। कश्मीर गी इस माली ब'रे दे खीरै तगर जोड़ी दित्ता जाग कन्याकुमारी कन्नै। उत्तरी भारत दी पैह्ली नदी पुनर्विकास परियोजना देविका तौले गै होई जाग पूरी, आखेआ डाक्टर जितेंद्र सिंह होरें। ते कुपवाड़ा दे तंगधार सैक्टर च घुसपैठ दी कोशश नाकाम, इक आतंकवादी दा सफाया, रजौरी च मारे गेदे इक आतंकवादी थमां हथियार ते असला बरामद। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन तुंदा स्वागत ऐ ते हुन पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देसै भरै थमां 508 रेलवे स्टेशनें दे पुनर्विकास दे कार्यक्रम गी अमृत भारत स्टेशन स्कीम तैह्त 24,470 करोड़ रपेऽ शा बद्ध लागत कन्नै करने लेई अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें नींह पत्थर रक्खेआ। उ'नें इस मौके पर आखेआ जे हर इक अमृत स्टेशन शैह्रै दी आधुनिक महत्वाकांक्षाएं ते प्राचीन विरसे दा प्रतीक होग। उ'नें दस्सेआ जे कोई 1300 बड्डे रेलवे स्टेशनें गी अमृत भारत रेलवे स्टेशन दे तौर पर विकसित कीता जाग ते इंदे चा 508 अमृत भारत रेलवे स्टेशनें दे पुनर्विकास दा कम्म अज्ज शुरू होई गेआ। उ'नें आखेआ जे इ'नें स्टेशनें दे पुनर्विकास पर 24,470 करोड़ शा बद्ध रकम खर्च कीती जाग ते एह्दे कन्नै देसै दे रेलवे मूल ढांचे दा बड्डे पैमाने पर सुधार होग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् भारती रेलवे दे इतिहास च विकास दे इक नमें युग दी शुरुआत ऐ ते एह्दा फायदा देसै दे आम नागरिकें गी पुज्जग। ग्रीन एनर्जी बनाएं। हमारी ट्रेनों के करीब करीब 70,000 डिब्बे, 70,000 कोचेज में एलईडी लाइट्स लगाई जा चुकी हैं। ट्रेनों में बायो टॉयलेट्स की संख्या भी 2014 के मुकाबले अब 28 गुना ज्यादा हो गई है। ये जितने अमृत स्टेशन बनेंगे, ये भी ग्रीन बिल्डिंग्स के मानकों को पूरा करेंगे। एह्कड़े 508 रेलवे स्टेशन 27 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च फैले दे न, जिंदे च जम्मू कश्मीर दे जम्मू, उधमपुर ते बडगाम रेलवे स्टेशन बी शामल न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होर रेलवे स्टेशनें दे पुनर्विकास कार्यक्रम दा नींह पत्थर रक्खने आह्ले समारोह च हिस्सा लैंदे होई बडगाम रेलवे स्टेशन पर लग्गे दे कार्यक्रम च शामल होए। अपने संबोधन च उ'नें प्रधानमंत्री हुंदे आसेआ जम्मू कश्मीर दे त्र'ऊं रेलवे स्टेशनें जम्मू तवी, उधमपुर ते बडगाम गी अमृत भारत स्टेशन स्कीम तैह्त आह्नने लेई धन्नवाद कीता। उपराज्यपाल होरें आखेआ जे यूटी च रेलवे स्टेशनें दे पुनर्विकास कन्नै संपर्क ते यात्रिएं दी सखाल च बाद्धा होग। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे नेतृत्व च जम्मू कश्मीर च, खास करियै कश्मीर घाटी च रेल परियोजनाएं च ऐतिहासिक स्तर उप्पर विकास होआ ऐ। उ'नें आखेआ जे इस माली ब'रे दे खीरै तगर कश्मीर दा संपर्क कन्याकुमारी कन्नै जुड़ी जाग। योजना के तहत सुविधाएं विकसित की जा रही हैं, वैसे ही जम्मू तवी और उधमपुर रेलवे स्टेशन पर भी अच्छी सुविधाओं का निर्माण होगा। जम्मू कश्मीर नई ऊर्जा के साथ आत्मनिर्भर तथा समृद्ध भारत के निर्माण में अपना योगदान दे सकेगा। उधमपुर रेलवे स्टेशन दे पुनर्विकास दा नींह पत्थर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें वर्चुअल ढंगै कन्नै रक्खेआ। इस सरबंधै च उधमपुर रेलवे स्टेशन पर इक बड्डे कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, रेल अधिकारी ते मती गिनतरी च मुकामी लोक शामल होए। डाक्टर जितेंद्र सिंह होर इस मौके पर आखेआ जे उधमपुर स्टेशन दा विकास पूरे जिले गी देश भरै च प्रचलित करोग। उ'नें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ उधमपुर स्टेशन गी अमृत भारत स्टेशन स्कीम आह्ली बड्डी योजना च शामल करने लेई धन्नवाद कीता। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी। उम्मीदवार घोषित होने के बाद एक ऐसे हमें उपहार। मुझे अपनी ओर से और हम सब की ओर से हृदय की गहराइयों से धन्यवाद करना है आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का कि उन्होंने जम्मू कश्मीर से तीन रेल स्टेशंस को अमृत काल रेल स्टेशन में विकसित करने की योजना में इसको सम्मिलित किया है और उसमें उधमपुर का स्टेशन इसलिए भी महत्वपूर्ण है कि बहुत जल्द इस साल के खत्म होते होते या अगले साल के आरंभ तक कश्मीर घाटी को भारत के साथ रेल के माध्यम से जोड़ दिया जाएगा और उधमपुर एक बड़ा महत्वपूर्ण स्टेशन उभर करके निकलने वाला है। जम्मू रेलवे स्टेशन दे पुनर्विकास आह्ले कार्यक्रम दा बी नींह पत्थर रक्खेआ गेआ। जम्मू लोकसभा हलके दे सांसद जुगल किशोर शर्मा, मेयर राजेंद्र शर्मा, परमवीर चक्र सरदार बाना सिंह, साबका मंत्री, कारपोरेटर, जम्मू कश्मीर बीजेपी दे सह प्रभारी आशीष सूद, सीनियर बीजेपी नेता ते मती गिनतरी च आम शैहरदार इस मौके पर मौजूद हे। सांसद जुगल किशोर शर्मा होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्री रेल मंत्री अश्विनी वैष्णव दा धन्नवाद कीता, जिनें अमृत भारत स्टेशन स्कीम दे पैह्ले गेड़ च जम्मू तवी रेलवे स्टेशन दे पुनर्विकास दे बजट दी मंजूरी दित्ती। के साथ-साथ दुनिया के उन श्रद्धालुओं का, उन यात्रियों का, उन जो टूरिज्म के नाते लोग जहां पर आते हैं, उन सबका रेलवे स्टेशन है। और जहां इस रेलवे स्टेशन का जो विकास जो पहले हमने करवाया था, वो पर्याप्त नहीं था, लेकिन आज अमृत भारत स्टेशन योजना के अंतर्गत इस रेलवे स्टेशन पर दो द्वार जो है वो बनाए जा रहे हैं, एक गांधीनगर की साइड से। जम्मू ते उधमपुर दे रेलवे स्टेशनें गी अमृत भारत स्टेशन स्कीम तैह्त आह्नने लेई मकामी लोकें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते रेल मंत्री अश्विनी वैष्णव हुंदा धन्नवाद कीता ऐ। लोकें दा आखना ऐ जे एह्दे कन्नै जम्मू खित्ते च विकास च तेजी औग। जो है वो रेलवे स्टेशन का अपग्रेडेशन हो रहा है और एक क्लास श्रेणी के जो स्टेशन बन रहे हैं, इसका हम बड़ा welcome करते हैं और प्रधानमंत्री मोदी जी का हम thanks भी करते हैं। प्रधानमंत्री मोदी जी का बहुत-बहुत धन्यवाद करते हैं। आज अमृत भारत की एक श्रृंखला को जोड़ते हुए जम्मू कश्मीर में स्मार्ट जो है वो हमारा रेलवे स्टेशन की शुरुआत होने जा रही है। अमृत भारत स्कीम के तहत जिस तरीके से अपग्रेड करने की बात उधमपुर स्टेशन की आई है, मानो जिस प्रकार से हमारे देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी लगातार एक के बढ़कर एक अच्छा कार्य जो कर रहे हैं, जनता उनकी सराहना कर रही है। मैं अपने पूरे उधमपुर वासियों की तरफ से केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह जी का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं कि वो छोटी-छोटी बातों से लेकर बड़ी-बड़ी बातों का पूरी अपनी जनता का ध्यान रखते हैं। और ये जो आज हमें उधमपुर स्टेशन में सौगात के रूप में मिल रहा है, हम इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं। यशस्वी प्रधानमंत्री। केंद्री विज्ञान ते प्रौद्योगिकी राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे उत्तरी भारत दा पैह्ला नदी पुनर्विकास प्रोजेक्ट देविका तौले गै पूरा होई जाग। इस प्रोजेक्ट गी नमामि गंगे आंगर तोड़ चाढ़ेआ जा'रदा ऐ। एह्दे पर 190 करोड़ रपेऽ दी लागत औग। देविका प्रोजेक्ट दा उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आपूं कीता हा। डाक्टर जितेंद्र सिंह होरें एह् बयान पवित्र देविका नदी गी प्रदूषण कोला बचाने लेई चलाए गेदे लिक्विड वेस्ट मैनेजमेंट प्रोजेक्ट दा जायजा लैंदे होई दित्ता। जायजा मीटिंग च बोलदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे देविका नदी, जिसी पवित्र गंगा नदी दी भैन मन्नेआ जंदा ऐ, ओह्दा बड़ा बड्डा धार्मिक म्हत्तव ऐ, जिस करी इस नदी गी प्रदूषण कोला बचाने आस्तै पाइपें ते मैनहोल दे नेटवर्क राहें गंदे पानी कोला मुक्त कीता जाग। उ'नें आखेआ जे इस कम्मै च पंचायती इदारें दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। पंचायती नुमाइंदें मीटिंग च अपनी मंगें गी लेइयै केई मुद्दे बी पुट्टे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल प्रगति मैदान नमीं दिल्ली च भारत मंडप पर लोआए जाने आह्ले नौमें राश्ट्री हैंडलूम दिवस च हिस्सा लैङन। इस मौके पर श्री मोदी होर निफ्ट दी तरफा कपड़ा ते शिल्पकला लेई विकसित कीते गेदे भारतीय वस्त्र एवं शिल्प कोश नांऽ दे ई-पोर्टल दी शुरुआत बी करङन। इस प्रोग्राम च लौह्के, अति लौह्के ते दरम्याना दर्जे दे उद्योगें ते कपड़ा खेतर कन्नै सरबंधत लोकें दे अलावा तकरीबन 3000 हैंडलूम ते खादी बुनकर ते शिल्पी शामल होङन। सरकार आसेआ 2015 ब'रै 7 अगस्त गी पैह्ली बारी हैंडलूम दिवस मनाए जाने बाद हून हर ब'रै राश्ट्री हैंडलूम दिवस मनाया जंदा ऐ। एह् ध्याड़ा 1905 ब'रै दौरान स्वतंत्रता संग्राम दौरान चलाई गेदी स्वदेशी मुहिम गी चेता करदे होई चुनेआ गेआ। एह्दा मकसद स्वदेशी उद्योगें, खास करियै हैंडलूम बुनकरें गी प्रोत्साहन हासल करोआना ऐ। प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू होरें कुड़ियें दी शिक्षा च निवेश करने पर जोर पांदे होई आखेआ ऐ जे एह्दे कन्नै राश्ट्र दे विकास दी बत्त पद्धरी होग ते महिलाएं दा अर्थव्यवस्था च योगदान बधने कन्नै समाज पर सकारात्मक असर पौग। राश्ट्रपति होरें मद्रास विश्वविद्यालय दे 165वें दीक्षांत समारोह गी संबोधित कीता। राश्ट्रपति होर विश्वविद्यालय आसेआ लैंगिक समानता गी बढ़ावा देने ते कुड़ियें दी शिक्षा कन्नै सशक्तिकरण करने दे जतनें दी सराहना कीती। राश्ट्रपति होरें मद्रास विश्वविद्यालय दे किश म्हत्तवपूर्ण आंकड़े सांझे करदे होई आखेआ जे इस विश्वविद्यालय ते एह्दे कन्नै जुड़े दे कालजें च 1,85,000 विद्यार्थी न ते इंदे चा 50% शा बद्ध महिला विद्यार्थी न। गोल्ड मैडल हासल करने आह्ले 105 विद्यार्थियें चा 70% महिला विद्यार्थी हियां। Contributions in the economy, provide leadership in various sectors and make a positive impact on the society. कश्मीर घाटी च सेना ते पुलिस ने इक सांझा अभियान चलाइयै कुपवाड़ा जिले दे तंगधार सैक्टर दे अमरोही इलाके च नियंत्रण रेखा पर इक आतंकवादी दा सफाया करियै घुसपैठ दी इक कोशश गी नाकाम करी दित्ता ऐ। मौके परा हथियार ते असले सनें किश आपत्तिजनक समग्री बरामद होई ऐ। खीरी खबरां औने तगर अभियान चला करदा हा ते मती जानकारी गी अजें बलगेआ जा करदा ऐ। तोआईं रजौरी जिले दी बुद्धल तसील दे कोटरंका इलाके दे गुंडा ख्वास ग्रां च कल संझां सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार होए दे टाकरे च इक आतंकवादी मारेआ गेआ। इस इलाके च छप्पे दे किश आतंकवादियें आसेआ स्वतंत्रता दिवस समारोहें कोला पैह्ले आतंकवादी कार्रवाइयां चलाने दी टकोह्दी सूह् थ्होने मगरा सेना, सीआरपीएफ, एसओजी ते पुलिस दी तरफा कल संझां तलाशी मुहिम शुरू कीती गेई। इस दौरान होए दे टाकरे च इक आतंकवादी गी मारी दित्ता गेआ। रजौरी च अज्ज मीडिया कन्नै गल्ल करदे होई जम्मू पुलिस जोन दे एडीजीपी मुकेश सिंह ते रोमियो फोर्स दे जीओसी मोहित त्रिवेदी होरें दस्सेआ जे टाकरा अजें जारी ऐ, कीजे उत्थै इक होर आतंकवादी दे छप्पे होने दी खबर ऐ। एडीजीपी होरें दस्सेआ जे मारेआ गेदा आतंकवादी, जेह्ड़ा पाकिस्तानी मन्नेआ जा करदा ऐ, ओह्दे कब्जे थमां इक AK-47 ruffle, द'ऊं पस्तोलां, पंज मैगजीनां, चार हत्थ गोले, किश नकदी ते खाने-पीने आह्लियां चीजां बरामद होइयां न। मेडिसिन्स जो बरामद हुए हैं, एसओएस मेडिसिन्स, वो भी पाकिस्तानी मार्किंग के हैं। एक और आतंकी की होने की आशंका है, उसके बैग को बरामद कर लिया गया है और उसमें भी काफ़ी कुछ असला, एमुनिशन मिला है। बहुत जल्द ही हमें उम्मीद है कि दूसरे को भी ढूंढ लिया जाएगा। हमारे ऑपरेशंस पूरे इलाके में चल रहे हैं, ताकि जो आतंकियों को लगता है कि जगह है यहाँ उनको हरकत करने की, वो हमने कम करनी है। चिनार कोर कमांडर ते दूए रैंकें त्र'ऊं शहीद जुआनें हवलदार बाबू लाल हरितवाल, वाला महिपाल सिंह परवीन सिंह ते राइफलमैन वसीम अहमद डार होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती, जिनें 4 अगस्त हालन कुलगाम च आतंकवादियें कन्नै इक टाकरे च सर्वोच्च बलिदान दित्ता। श्रद्धांजलि मगरा पार्थिव शरीरें गी उंदे जद्दी ग्राएं गी भेजी दित्ता गेआ। तोआईं बांडीपुरा च शहीद वसीम अहमद डार दा पार्थिव शरीर पुज्जने पर इक पुष्पांजलि भेंट करने आह्ला समारोह लोआया गेआ, जेह्दे मगरा शहीद गी सपुर्दे खाक कीता गेआ। मती गिनतरी च लोक इस मौके पर शहीद गी श्रद्धांजलि देने लेई कट्ठे होए दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दे वयोवृद्ध कार्यकर्ता मदन दास देवी, जिंदा हाल च काल होई गेआ हा, उनेंगी भावें भरोची श्रद्धांजलि भेंट कीती। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अपने निजी स्वार्थ गी पिच्छें रक्खियै संगठन लेई कम्म करने कन्नै हैरानकुन नतीजे हासल कीते जाई सकदे न। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दे वयोवृद्ध लीडर मदन दास देवी हुंदा 24 जुलाई गी बेंगलुरु च काल होई गेआ हा। प्रधानमंत्री होरें अपने वैबसाइट उप्पर आरएसएस नेता गी श्रद्धांजलि दिंदे होई लिखेआ जे मदन दास देवी होरें गी मुहाने कन्नै मेरे सनै लक्खें कार्यकर्ताएं गी दुख पुज्जा ऐ, जिसी व्यक्त करने लेई लफ्ज नेईं हैन। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मदन दास हुंदे जनेह् व्यक्तित्व दे नेईं रौह्ने दी सच्चाई दा सामना करना बड़ा चुनौतीपूर्ण ऐ। सरकार ने मुल्खा दे 6,40,000 ग्राएं तोड़ी भारत नेट दा विस्तार करने लेई 1,39,579 करोड़ रपेऽ अलाट कीते न। संचार मंत्रालय ने दस्सेआ जे इस प्रोजेक्ट दे लक्ष्य गी तकरीबन 2 ब'रें च हासल करी लैता जाग। मंत्रालय ने दस्सेआ जे मुल्खा दे 60,000 ग्राम पंचैत ग्राएं च पायलट प्रोजेक्ट दे तौर पर चलाए गेदे भारत नेट गी 8 म्हीनें च सफलता कन्नै पूरी करी लैने दे बाद राष्ट्री सतह दा प्रोजेक्ट शुरू कीता गेआ ऐ। मंत्रालय ने जानकारी दित्ती जे मुल्खा च पायलट प्रोजेक्ट तैह्त 1,94,000 ग्राएं गी भारत नेट दे दायरे च आह्नेआ गेआ, जेह्दे कारण 5,67,000 घरें मकानें गी भारत नेट कनैक्शन हासल होई चुके दे न। मंत्रालय ने दस्सेआ जे विस्तार प्रोग्राम कारण 2,50,000 लोकें गी रोजगार हासल होग। भारती पुरातत्व सर्वेक्षण ने वाराणसी च ज्ञानवापी मस्जिद दा सर्वेक्षण अज्ज त्रिये दिन शुरू कीता। इस सर्वेक्षण गी अदालत दे आदेश पर 17वीं सदी च होए दे निर्माण शा पैह्ले मौजूद ढांचे दा पता लाने आस्तै कराया जा'रदा ऐ। सरकारी वकील राजेश मिश्रा होरें दस्सेआ जे अज्ज सर्वेक्षण बडलै 8 बजे शा सं'ञा 5 बजे तगर होग। हिंदू पक्ष दे वकील सुधीर त्रिपाठी होरें शनिवारें होए दे सर्वेक्षण बारै दस्सेआ जे डिफरेंशियल ग्लोबल पोजिशनिंग सिस्टम ते दूई तकनीकें ते मशीनें गी बरतेआ गेआ ऐ। J&K भूमि ह्यूमन वेलफेयर सोसाइटी आसेआ रियासती कल्चर अकादमी दे सैह्योग कन्नै कश्मीरी नाटक ललदद्द दा अज्ज अभिनव थिएटर च मंचन कीता गेआ। रिलीफ कमिश्नर के.के. सिद्धा होर इस मौके पर मुक्ख परौह्ने हे, जदके साबका म्युनिसिपल कमिश्नर किरण बातल, कश्मीरी पंडित सभा दे प्रधान के.के. खोसा, प्रसिद्ध संगीत निर्देशक कृष्ण जी लंगू होर इस मौके पर मौजूद हे। के.के. सिद्धा होरें कलाकारें दे कम्मै दी सराहना कीती ते जे.के. भूमि ह्यूमन वेलफेयर सोसाइटी आसेआ बक्ख-बक्ख खेतरें दे बुद्धिजीवियें गी सम्मानित कीता गेआ। नाटक दौरान कश्मीरी पंडित कलाकारें अपनी प्रतिभा दा प्रदर्शन कीता। और खुसूसन जो हमारी विरासत है, ललदद्द जिसको कहते हैं हम लोग, जो माता हमारी ललेश्वरी है, उनके साथ जोड़ा। और हम लोग बैठे थे यहाँ पे, मैंने कई देखे थे, कई लोग बड़े इमोशनल हो रहे थे, तो उसके लिए बहुत बहुत शुक्रिया। और मैं शुक्रगुजार हूँ Academy of Art, Culture, Languages का कि वो तहजीब के, तमद्दुन के आयुष मैह्कमे आसेआ अज्ज जीएमसी कठुआ च आयुष आरोग्य महोत्सव मनाया गेआ। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सैक्रेटरी भूपेंद्र कुमार होर इस मौके पर मुक्ख परौह्ने हे ते उ'नें महोत्सव दा उद्घाटन कीता। एह्दे परैंत उ'नें आयुष मैह्कमे दी तरफा लाए गेदे स्टाल दिक्खे, जेह्ड़े लोकें गी प्राकृतिक चिकित्सा पद्धति ते आयुर्वेद कन्नै होने आह्ले लाभ बारै जानकारी देने लेई कायम कीते गेदे हे। एह्दे अलावा बाजरे, फलें ते सब्जियें दे स्टाल बी लाए गेदे हे। इस मौके पर बोलदे होई भूपेंद्र कुमार होरें आखेआ जे आयुष आरोग्य महोत्सव मुल्खा च मनाए जा करदे अमृत महोत्सव दा इक हिस्सा ऐ। इस बारै मीडिया कन्नै गल्ल करदे होई उ'नें एह् जानकारी दित्ती। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।